सूर्याय दिवोधिपतये स्वाहा तेभ्यो नमः चंद्रमसे नक्षत्राणामधिपतये स्वाहा तेभ्यो नमः बृहस्पतये ब्रह्मणोऽधिपतये स्वाहा तेभ्यो नमः मित्राय सत्यानामधिपतये स्वाहा तेभ्यो नमः समुद्राय श्रोत्यानाम् अधिपतये स्वाहा तेभ्यो नमः अन्नाय साम्राज्यानाम् अधिपतये स्वाहा तेभ्यो नमः सोमाय ओषधीनाम् अधिपतये स्वाहा तेभ्यो नमः वरुणाय अपामधिपतये स्वाहा तेभ्यो नमः अंतर्पटम कुर्यात् अंतर्पट फरीથી કરી લેજો ओम सवित्रे वृषभानामधिपतये स्वाहा इदं तेभ्यो नमः रुद्राय पशूनाम् अधिपतये स्वाहा तेभ्यो नमः अंतर्पट કરી લેજો ओम त्वस्मे रूपाणामधिपतये स्वाहा तेभ्यो नमः विष्णवे पर्वतानामधिपतये स्वाहा तेभ्यो नमः पुनः अंतर्पटं कुर्यात् फरीથી अंतर्पट કરી લેજો ओम मरुभ्यः गणानामधिपतये स्वाहा तेभ्यो नमः ओम पितृभ्यः पितामहेभ्यः परेभ्यः अवरेभ्यः ततेभ्यः ततामहेभ्यः स्वाहा तेभ्यो नमः अंतर्पट